जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। पढ़ना लिखना हमर मन बर कतना जरूरी हे? ये सब झन के मन में होही कि पढ़ाई लिखाई करना चाहिए, आगे बढ़ना चाहिए, पढ़ लिख के कुछ नया करना चाहिए, कुछ नया नाम रोशन करना चाहिए। हर कोई चाहथे। अउ जे गांव के रथे, पढ़े लिखे रथे, नहीं पढ़े लिखे रहे, तहू मन समझ नहीं आए। लेकिन जो मोर विषय है, खैर शहर में सब कोई पढ़थे, सब कोई आगे बढ़े के कोशिश करथे, कुछ नया कुछ करे के कोशिश करथे, लेकिन गांव में पढ़ाई लिखाई में कम ध्यान देथे। तो मोर गांव के जनता मन बर विशेष, अउ मोर गांव के जो ऑडियंस है, ओकर मन बर विशेष ये टिप्स है। अउ पढ़ाई लिखाई जरूरी काबर है, ये बहुत ज़्यादा जरूरी है। जिंदगी में पढ़ाई लिखाई एकर सेती बहुत जरूरी है, काबर कि अपन वाक्य के आदान प्रदान, मतलब एक दूसरे की बात ला समझे बर। हमन चल देथन कहीं शहर या फिर कहीं बड़े से बड़े शहर में, तिहाँ हिंदी गोठियाथे या फिर अंग्रेजी समझ नहीं आए हमला, तो ओकर सेती भी पढ़ना जरूरी है, पहला चीज। दूसरा चीज कि हमला आर्थिक रूप से सशक्त होए बर, मतलब पैसा कमाए बर या फिर अपन जिंदगी ला पैसा के माध्यम से आगे ले जाए बर, बहुत आगे कुछ करे बर पढ़ना लिखना जरूरी है। भाई, एक चीज देखो, हमेशा से एक दिमाग वाला इंसान हा एक दिन में 1 लाख तक कमा लेथे। एक दिमाग वाला हा एक दिन में 1 लाख तक कमा लेथे, लेकिन जेकर जग दिमाग नहीं, शरीर से मेहनत करथे, जबकि शरीर से मेहनत करने वाला तो ज़्यादा ताकतवर होथे, है ना? बुद्धि वाला से ज़्यादा ताकतवर तो बलवान होथे। तो बलवान ला ज़्यादा मिलना चाहिए दुनिया में पैसा, या फिर ओकर रहन सहन बेहतरीन होना चाहिए, लेकिन नहीं होय। जे इंसान शिक्षित है, जे इंसान ज्ञान वाला है, ओकर जो लेवल है फैसिलिटी जिंदगी के, वो बहुत हाई है, ऊपर अच्छा वाला जिंदगी जीथे ओमन ह। लेकिन जेकर जगह ताकत है अउ शरीर से मेहनत करथे, ओमन कैसे ज़्यादा पैसा नहीं कमा पाए? कारण एक ही ठन चीज़ है कि शिक्षा अउ जो पढ़ाई लिखाई के बात है, वही है। हमन पढ़ाई लिखाई नहीं करन, जेकर कारण ये हो जाथे कि हमन ला समझ नहीं आए कि कौन कौन सी योजना आथे सरकार के, अउ सरकार का का योजना चलाथे, जेकर कारण हमन गरीब मन ला फायदा मिलही, या फिर गाँव के मनखे मन ला फायदा मिलही, या फिर जे आदमी मन ह विकलांग हे, तेला फायदा मिलही, या फिर जेकर जगह कुछ है ही नहीं है, जे पूरा गरीब है, जे ह गरीबी रेखा से कम नीचे जीवन यापन करत, तेकर मन जगह का का प्रकार के स्कीम मिलत है, योजना है, तेला हमन नहीं जान पान। काबर? हमन ला रथे शिक्षा के अभाव। त पढ़ना एकर सेती जरूरी है कि जो सरकार के योजना है, तेला जान सकन। अउ खास करके अपन दई ददा के नाम रोशन करे बर अउ अपन छत्तीसगढ़ ला आगे ले जाए बर बहुत ज़्यादा जरूरी है पढ़ना लिखना। त मोर सबो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला मैं कहत हूँ कि पढ़ाई करो, लिखाई करो, ताकि जिंदगी में कुछ नया कर सको अउ अपन समाज ला अउ अपन छत्तीसगढ़ ला कुछ नया करके दिखा सको।